छत्तीसगढ़ में, और फिर छत्तीसगढ़िया मन आगी लगाही छत्तीसगढ़ में, और ओकर बर बुताए बर हमला सात जन्म लेल परही। तो मोहब्बत से छत्तीसगढ़िया मन जियत हे, मोहब्बत से जियन दव, उग्र करे के कोशिश मत करव। ये काकर षड्यंत्र चलत हे छत्तीसगढ़ में? मैं सुने हूँ कि ये बम्बई से ऑपरेट होथे, बम्बई से ऑपरेट होने वाला यहाँ कोई चीज नहीं चलने वाला है। और बम्बई वाला मन भी सुन लो, यहाँ छत्तीसगढ़ी फिल्म ला, दंतेला फिल्म ला यदि यहाँ से हटाए के कोशिश करही, चाहे मैग्नेटो मॉल होवय, चाहे पूरा छत्तीसगढ़ के कोनो भी सिनेमा घर में होवय, फिर कोप के भांजन बने लगही छत्तीसगढ़िया क्रांति सेना के। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तेवर से सबो झन वाकिफ हे। और छत्तीसगढ़िया कलाकार मन के संग में दोयम दर्जा ये सरकार करत हे। सरकार ला भी तोर चैनल के माध्यम से चेतावनी देना चाहत हूँ, छत्तीसगढ़िया मन ला, छत्तीसगढ़ी कलाकार मन ला और छत्तीसगढ़िया सिनेमा ला यदि गड़बड़ करे के कोशिश करही तो फिर लॉ एंड ऑर्डर मेंटेन करना मुश्किल होही छत्तीसगढ़ में। और फिर छत्तीसगढ़िया मन आगी लगाही छत्तीसगढ़ में, और ओकर बर बुताए बर हमला सात जन्म लेल परही। तो मोहब्बत से छत्तीसगढ़िया मन जियत हे, मोहब्बत से जियन दव, उग्र करे के कोशिश मत करव। ये पीवीआर चलइया और छत्तीसगढ़ के जतका सिनेमा घर हे, तोर चैनल के माध्यम से सबला ताकीद करत हूँ। और यदि ना गुंडई समझना है तो गुंडई समझ ले, गुंडाधुर के औलाद हन स्वतंत्रता संग्राम सेनानी, और गुंडई करे ल पड़ही सिनेमा जगत में भी, सिनेमा घर में भी, तो ओला छत्तीसगढ़िया क्रांति सेना पीछू नहीं रहय। दंतेला फिल्म जब तक चलत हे, छत्तीसगढ़िया मन जब तक देखत हे, तब तक एला सिनेमा घर में लगा के रखे लगही। कोनो दूसर सिनेमा लगाए के कोशिश करही तो ये मल्टीप्लेक्स नहीं बांचय, ये सिनेमा घर नहीं बांचय, और एकर बर सरकार तैयार रहय। छत्तीसगढ़ में जिन ला छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़िया से दिक्कत हे, मैं हाथ जोड़ के निवेदन करत हूँ, पहली फुर्सत में छत्तीसगढ़ से निकल जाए। और छत्तीसगढ़ी फिल्म के साथ में अगर व्यवहार दोयम दर्जा के करे जाही और ओकर बाद कोई दूसर सिनेमा लगाए के कोशिश करही, तो वो या तो मल्टीप्लेक्स उतर जाही, या तो यहाँ सिनेमा दूसर लगे नहीं। एक मिनट, एक मिनट। संगवारी हो, जैसे कि ना मैं आप ला अभी बताया कि दंतेला फिल्म छत्तीसगढ़ में बहुत सारा मल्टीप्लेक्स में चलत हवे और मल्टीप्लेक्स में चले के बावजूद फिल्म ला हटाए के ऐसे साजिश होथे या का होथे कि हमन निर्देशक शांतनु पाटनवार जी से जानबो। फिल्म ला हटाए जाथे, फिल्म चले के बावजूद, मल्टीप्लेक्स में चले के बावजूद फिल्म ला, मतलब अउ बढ़ोतरी मिलना चाहिए या फिर अउ थिएटर मिलना चाहिए या शो अउ बढ़ाना चाहिए। एकर मन के कहना है, निर्देशक मन के, कि हमन कम से कम ला एके शो हमला मिल जावे मॉल में। और अभी हमर साथ हवे छत्तीसगढ़ी क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष अमित बघेल जी हवे। गोठ बात करबो, हमन चर्चा करबो। जैसे कि जानथो, मैं अभी आप लोग कुछ समय वीडियो में बताया हूँ कि छत्तीसगढ़ी फिल्म दंतेला लगे हवे और दंतेला फिल्म लगभग बहुत सारा सिनेमा घर में चलत हे, मल्टीप्लेक्स पे, खासकर मल्टीप्लेक्स पे ये फिल्म चलत हवे। शांतनु सर जी से थोड़ा देर पहले मैं गोठ बात करे रहे तो बोलिस कि ये मल्टीप्लेक्स में चलत हे तो थिएटर बढ़ना चाहिए, लेकिन थिएटर बढ़े के मतलब पिक्चर ला अउ हटाए जाथे, छत्तीसगढ़ी फिल्म में ऐसे साजिश करे जाथे। लगातार हम अमित बघेल जी ला देखेन कि क्रांति सेना के साथ मिलकर और अपन छत्तीसगढ़ी के साथ मिलकर छत्तीसगढ़ी के लिए बहुत सारा लड़ाई लड़े और हर बार, एक बार फिर से वापस आए दंतेला फिल्म पर। सर, आप मन के स्वागत है सर। बहुत बहुत धन्यवाद। आपके चैनल के देखइया सबो दर्शक भाई बहिनी मन ला जोहार छत्तीसगढ़। हाँ, का बोलना चाहू सर कि अभी फिल्म मल्टीप्लेक्स में चलत हे ये दंतेला फिल्म, और सर के कहना है कि थिएटर अउ बढ़ना चाहिए, चले के बावजूद फिल्म ला हटाए जाथे, या छत्तीसगढ़ी चीज़ से दिक्कत है या छत्तीसगढ़ी फिल्म से दिक्कत है या का चीज़ से दिक्कत है? कोई आपके का विचार है? छत्तीसगढ़ में जिन ला छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़िया से दिक्कत है, मैं हाथ जोड़ के निवेदन करत हूँ, पहली फुर्सत में छत्तीसगढ़ से निकल जाए। और छत्तीसगढ़ी फिल्म के साथ में अगर व्यवहार दोयम दर्जा के करे जाही और ओकर बाद कोई दूसर सिनेमा लगाए के कोशिश करही, तो वो या तो मल्टीप्लेक्स उतर जाही या तो यहाँ सिनेमा दूसर लगे नहीं। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन अतका मेहनत करके, अतका पैसा लगा करके फिल्म बनाथे और सब छत्तीसगढ़िया दर्शक मन देखे बर आवत हे, बड़े बड़े मल्टीप्लेक्स मन में आवत हे, टॉकीज में आवत हे। ये काकर षड्यंत्र चलत हे छत्तीसगढ़ में? मैं सुने हूँ कि ये बम्बई से ऑपरेट होथे, बम्बई से ऑपरेट होने वाला यहाँ कोई चीज नहीं चलने वाला है। और बम्बई वाला मन भी सुन लो, यहाँ छत्तीसगढ़ी फिल्म ला, दंतेला फिल्म ला यदि यहाँ से हटाए के कोशिश करही, चाहे मैग्नेटो मॉल होवय, चाहे पूरा छत्तीसगढ़ के कोनो भी सिनेमा घर में होवय, फिर कोप के भांजन बने लगही छत्तीसगढ़िया क्रांति सेना के। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तेवर से सबो झन वाकिफ हे, अउ छत्तीसगढ़िया कलाकार मन के संग में दोयम दर्जा ये सरकार करत हे। सरकार ला भी तोर चैनल के माध्यम से चेतावनी देना चाहत हूँ, छत्तीसगढ़िया मन ला, छत्तीसगढ़ी कलाकार मन ला अउ छत्तीसगढ़िया सिनेमा ला यदि गड़बड़ करे के कोशिश करही, तो फिर लॉ एंड ऑर्डर मेंटेन करना मुश्किल होही छत्तीसगढ़ में। अउ फिर छत्तीसगढ़िया मन आगी लगाही छत्तीसगढ़ में, अउ ओकर बर बुताए बर एमन ला सात जनम लेल परही। तो मोहब्बत से छत्तीसगढ़िया मन जियत हे, मोहब्बत से जियन दव, उग्र करे के कोशिश मत करव। हमू मन जानथन काला किथे लोकतंत्र, काला किथे संविधान, अउ छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के संवैधानिक अधिकार ला, ओकर भाषा, ओकर संस्कृति ला दिखाए से, करे से, सिनेमा बनाए से छत्तीसगढ़िया कलाकार मन ला गड़बड़ करे के कोशिश यदि एमन करही, तो बहुत एकर अंजाम भुगते ले परही। अउ सब्बो छत्तीसगढ़िया समाज एकजुट होकर के छत्तीसगढ़िया मन के संग में करत भेदभाव ला ठीक करे के काम करही। चाहे सिनेमा घर के मालिक कोनो होवय, हे तो मोर छत्तीसगढ़ महतारी के कोरा में, अउ छत्तीसगढ़ महतारी के कोरा में जेन जिनिस माढ़े हे, ओमा पहली अधिकार छत्तीसगढ़िया मन के हे, छत्तीसगढ़िया कलाकार मन के हे, छत्तीसगढ़ी फिल्म के हे। अउ लंद फंद फिल्म दिखाए के इहाँ कोशिश करही, तो ओला बर्दाश्त नहीं किया जाए। डिस्ट्रीब्यूटर मन से मैं कभी कभी ऑफलाइन बात करत रहिथों या कभी कभी से मोर मुलाकात होथे, तो ओमन लोग के कहना है कि हिंदी सिनेमा से हमला ज़्यादा फायदा है, हमला हिंदी सिनेमा लगाएच ला पड़थे। अगर ऐसे है, तो छत्तीसगढ़ में हिंदी सिनेमा लगे बर तरस जाही, मैं बता देता हूँ। अउ छत्तीसगढ़ के जनता पहले छत्तीसगढ़ी फिल्म ला देखही, तेकर बाद दुनियादारी के फिल्म ला देखही। यहाँ भोजपुरी फिल्म चलही, यहाँ बंगाली फिल्म चलही, यहाँ उड़िया फिल्म चलही, यहाँ मराठी फिल्म चलही, अउ छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी फिल्म नहीं चले, ये बर्दाश्त नहीं किया जाए। ये हमर मन के संवैधानिक अधिकार है। अउ छत्तीसगढ़ी भाषा ह छत्तीसगढ़ के राजभाषा है, अउ राजभाषा के अपमान मतलब राज के अपमान, राष्ट्र के अपमान। अगर राष्ट्रद्रोह के मुकदमा कायम होही एकर मन के ऊपर में, ये मन बहुत ज्यादा बुगुर बागर मत करे। छत्तीसगढ़िया मन सीधा में सीधा है, नहीं तो डोमी करिया है। डोमी करिया बने बर मजबूर मत करे सरकार, अउ ये मजबूर मत करे मल्टीप्लेक्स के मालिक मन, अउ मजबूर मत करे बम्बई में बैठे ठेकेदार मन। अब ये ठेकेदारी ज्यादा करही तो ये पूरा संपूर्ण छत्तीसगढ़ में जतका हिंदी सिनेमा है, ओकर बाइकाट करे जाही, अउ जेन भी सिनेमा घर में फिल्म लगाही, तेन फिल्म के लगन नहीं दे, अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन तेवर में काम करही। अच्छा, ये दोयम दर्जा वाला जो चीज़ है ना, सिनेमा के कलाकार मन का घलोक देखे बर मिले। मन जैसे तमाम बहुत सारा मंच में जैसे प्रमोशन करे बर जाथे या कोई प्रस्तुति दे बर जाथे, तो कोई हिंदी कलाकार या बॉलीवुड के कलाकार है, तो ओमन ला पहली स्थान या मन ला का बोलना चाहिए कि ट्रीटमेंट जो होथे, ओमन ला ज़्यादा अच्छे से ट्रीटमेंट देना, ऐसे शिकायत आहे कलाकार मन की तरफ से। गलती हमरो मन के है एमा। जी। लंद फंद सरकार बनाथन, राष्ट्रीय राजनीतिक दल, भारत माता, हिंदुत्व, हमन नोहन हिंदू, हमन नोहन भारतीय, लेकिन हमर मन के दिमाग में ये भरे गए हे, ये नैरेटिव सेट करे गए हे। छत्तीसगढ़िया मन ले ज्यादा भारतीय, छत्तीसगढ़िया मन ले ज्यादा धार्मिक, छत्तीसगढ़िया मन ले ज्यादा हिंदू पूरा विश्व में नहीं है। एमन का बताही हमन ला धर्म के बात ला, एमन का बताही हमन ला हिंदुत्व, भारतीयता ला। मोर पुरखा मन भारत माता के आजादी बर फांसी में झूले हे। भारत माता के आजादी के शंखनाद पूरा देश में सबसे पहली कहूँ हो हे, तो मोर छत्तीसगढ़ महतारी के कोरा से होए। एमन बताही मोला हिंदुत्व के बात, भारतीयता के बात ला। अउ दोयम दर्जा के जहाँ तक बात है, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया कलाकार प्रथम दर्जा में रही अउ हमेशा रही। ये सरकार ला मैं ताकीद करना चाहत हूँ अउ सरकार में बैठे ठेकेदार मन ला ताकीद करना चाहत हूँ, ज्यादा नाटक नौटंकी मत करे। बड़े बड़े बाहिर ले कवि लानही, बड़े बड़े कलाकार लानही, मोर छत्तीसगढ़ के कलाकार मन के का होही? मोर छत्तीसगढ़िया कलाकार मन कहाँ जाही? पहली अधिकार छत्तीसगढ़ महतारी के ओकर मन के है, अउ हमू मन ला अब गलती नहीं करना है। ये जेन सरकार बने बैठे हे, कोंदा भैरा के सरकार हे, अंधवा के सरकार हे, भ्रष्टाचारी सरकार हे, बेईमान मन के सरकार हे, परदेसियावादी मन के सरकार हे। अब सरकार छत्तीसगढ़िया मन के बनाए लगही अउ छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावादी सरकार जेन दिन बनही, तेन दिन न कोनो छत्तीसगढ़िया कलाकार मन ला दोयम दर्जा में रख सकय, न कोनो राजनीति करने वाला छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला दोयम दर्जा में रख सकय, न इहाँ के किसान नौजवान मन ला दोयम दर्जा में रख सकय, न इहाँ के महतारी बहिनी मन ला दोयम दर्जा में रख सकय। हमर महतारी बहिनी मन प्रथम दर्जा में हे, हमर कलाकार मन प्रथम दर्जा में हे, नौजवान संगवारी मन प्रथम दर्जा में हे, अउ किसान भाई मन घलो हमर पहली दर्जा में हे। अउ ये पहली दर्जा में रिही। ज्यादा उकसाए के कोशिश छत्तीसगढ़िया मन ला मत करय, नहीं तो मैं ये सिनेमा घर के मालिक ला भी कहना चाहत हूँ, का नाम हे एकर? पीवीआर वाला मैं कहता हूँ। पीवीआर, पीवीआर। ये पीवीआर चलइया अउ छत्तीसगढ़ के जतका सिनेमा घर हे, तोर चैनल के माध्यम से सबला ताकीद करत हूँ। अउ यदि एला गुंडई समझना हे, तो गुंडई समझ ले। गुंडाधुर के औलाद अन, स्वतंत्रता संग्राम सेनानी, अउ गुंडई करे ल पड़ही सिनेमा जगत में भी, सिनेमा घर में भी, तो ओला छत्तीसगढ़िया क्रांति सेना पीछू नहीं रहय। दंतेला फिल्म जब तक चलत हे, छत्तीसगढ़िया मन जब तक देखत हे, तब तक एला सिनेमा घर में लगा के रखे ल लगही। कोनो दूसर सिनेमा लगाए के कोशिश करही, तो ये मल्टीप्लेक्स नहीं बाँचय, ये सिनेमा घर नहीं बाँचय। अउ एकर बर सरकार तैयार रहय, इहाँ के परदेसिया मन तैयार हे। एकर पीछू षड्यंत्र, एकर पीछू षड्यंत्र जेन परदेसिया डायरेक्टर हे, परदेसिया निर्माता हे, परदेसिया कलाकार हे, तेकर मन के षड्यंत्र चलत हे। ना केवल सिर्फ सरकार, ना केवल बम्बई, बल्कि छत्तीसगढ़ में रहने वाला परदेसिया मन छत्तीसगढ़ के खात हे, छत्तीसगढ़ी के खात हे अउ छत्तीसगढ़िया कलाकार मन के शोषण करत हे। उहू मन ला मैं तोर चैनल के माध्यम से चेतावनी देना चाहत हूँ, ज्यादा लफड़ा मत करय, तुहर कैमरा उमरा धर के तत्काल निकलव छत्तीसगढ़ से। हमर छत्तीसगढ़ में बहुत बढ़िया कैमरामैन हे, बहुत बढ़िया डायरेक्टर हे, बहुत बढ़िया प्रोड्यूसर हे, बहुत अच्छा अच्छा कलाकार हे। अरे मैं तो तोर चैनल के माध्यम से पूरा छत्तीसगढ़ ला आह्वान करत हूँ, आवव देखव दंतेला ला। दंतेला सही फिल्म छत्तीसगढ़िया लइका मन बनाए हे, अतेक शानदार डायरेक्शन हे, अतेक शानदार डायलॉग डिलीवरी हे, अतेक शानदार स्टोरी हे, अतेक शानदार मेहनत एक एक कलाकार मन करे। मैं अभी देख के आवत हूँ, आधा ल देखे हूँ, अभी आधा बाँचे हे, लेकिन मोला पूरा विश्वास हे, मोला पूरा विश्वास हे कि ये सिनेमा सुपर डुपर हिट होही। लेकिन एमन षड्यंत्र करके छत्तीसगढ़िया कलाकार मन के मनोबल ला टोरे के काम करथे, छत्तीसगढ़िया डायरेक्टर प्रोड्यूसर मन के मनोबल ला टोरे के काम करथे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी के रहत ले एकर मन के मनोबल ला टोरन नहीं दन, अउ जेन मन एकर मन के मनोबल ला टोरत हे, तेकर मन के हाथ गोड़ ला टोर के छत्तीसगढ़ से बाहिर खेदे काम करे जाए। सर, भी एक बात कहना चाहूँ, सर बोलिस हे, बहुत सारा निर्माता और बहुत सारा डायरेक्टर मन बाहर से घलो काम करत हे, बोला परदेसिया बोल लो या कहूँ बोल लो, बाहर के ही आदमी कहलाइयो जैसे भी, तो वही मन साजिश करे। जैसे आपके फिल्म चलत हे, लेकिन कमेंट भी ऐसे आवत हे कि ये फिल्म ऐसे है वैसे है। स्थानीय सिनेमा में के ही बहुत सारा कमेंट ऐसे आवत हे, का बोलना चाहूँ आप? नहीं, मैं तो ये बोलना चाहूँ भैया कि फिल्म ला बहुत अकन प्यार मिलत हे। 99% तो ऐसे कमेंट हे ना, जो एकदम सराबोर हो जाबे सुन के या पढ़ के। मोला बस ये कहना है कि जैसे आज हमन भीड़ देखत हन ना, एक एक रात के शो चाहे मल्टीप्लेक्स में, या बहुत सौभाग्य के बात है कि बहुत कम छत्तीसगढ़ी मूवी ला एक तो स्पेस मिलत रहिस हे पहली, अब जब मिलत हे और भरत हे सिनेमा और वापस आके जब बोलत हे ना कि बहुत अच्छा मूवी है, हमर मन की उम्मीद रहिस हे कि कैसे तो एक शो के बाद दूसर शो मिली, फिर दूसर से तीसर। आज भी आप देख सकत हो कम से कम यहाँ पर 200 के ऑक्यूपेंसी भराए हे। काली भी 100 रहिस हे, ओकर काली भी जो है 150 कम से कम रहिस हे। ई मन के कहना है कि यार हमन तो देखथन जैसे ऐसे कैसे झुझरा देही, 150-200 तो यहाँ दिखत हे, लेकिन कल जाके पूछथन ना तो बोलथे 20 भरे हे, आप मन ला नहीं दे सकन, एकर बाद एक कोई शो नहीं देख सकन। और बाजू में अगर आप देखो ना तो कोई भी बॉलीवुड जो मूवी चलत हे ना, ओला 25-25 ठन शो मिलथे और आप अभी नजर घुमा के देख लो, अपन पांच ठिन दर्शक भी नहीं मिलही वो बॉलीवुड मूवी ला। और हमर जहाँ पर 200-200, 150-150 चलत हे और काली ले एक भी शो नहीं है यहाँ पर। बहुत बड़ा बात है, मोला तो एकदम अकचका गए हूँ कि कैसे हो सकत है इसे, यहाँ शो नहीं, ले दे के एक ठो शो कहीं पर मिले है रायपुर में, मोर एकदम दिल दुख गए है कि अउ का कर सकत हन। ले दे के तो मूवी बनाए रहेन, 3 साल ले हो गए मूवी बनात बनात ला के लगवा देन, एक एक दर्शक बोलत हे कि यार मूवी अच्छा लगत हे, जो जो देखे सब बोलत हे, भरात भी है, लेकिन एकदम बिल्कुल भी अनएक्सेप्टेबल है तो कि यहाँ पर सब करे के बावजूद अगर काली के ऐसे चेहरा देखे ले पड़त है ना कि यार काली ले एको शो नहीं मिलत है, तो बहुत बड़ा बात है। हमर मन तो दिन भर मैसेज आते, भैया सैटरडे संडे रोक के रखा हो, रोक के रखा हो, सिनेमा घर हमन भरना चाहतन। इमन बोलते हैं, अरे आप मन बल्क में, बल्क वाला टिकट करा डारे हो का, तो इमन के का है, अपन अपन लोग लेके जावत हे, जेला पसंद आथे वो लेके जात हे। अब आप ला भाई सिनेमा के दर्शक देखो ना, ओकर हिसाब से ही अगर बढ़ाना रहिस हे तो अभी हमर मन के बढ़ना चाहिए। लेकिन अगर बहुत दुख के बात है कि हमर मन लगभग कल, अभी तो नहीं दिखात हे, अभी जे सपोर्ट अभी हमन ला मिलत हे, हो सकत हे कि बिल्कुल मैं जानता हूँ कि काली ले कम से कम 500-600 शो यहाँ पर बढ़ना ही चाहिए, नहीं तो ओखर बर तैयार रहना चाहिए। भैया, जैसे कि महाराष्ट्र में मराठी मूवी मन मिलथे, बंगाल में बंगाली मूवी मन ला मिलथे, बाकी साउथ में साउथ मूवी मन ला जो तवज्जो मिलथे, हमर यहाँ भी पब्लिक के सपोर्ट आप मन ला मिलत हे, फिर भी ये नौबत काबर आथे कि क्रांति सेना ला आपके मूवी बर सपोर्ट में आए? सपोर्ट पर खड़े होए के मन नौबत? मैं तो एग्जाम्पल सेट करे हे क्रांति सेना और भैया मन, ऐसे सपोर्ट तो एक एक आदमी मन ला करना चाहिए, जेन सोशल मीडिया में कम से कम लिखथे ना कि यार आप मन के सपोर्ट करता हूँ, तो ऐसा आना भी चाहिए। और दर्शक बहुत शानदार और बहुत प्यारा दर्शक है, तमाम छत्तीसगढ़ के बहुत मया दुलार देथे, लेकिन मया दुलार दिखाए के समय कैसे मिलही? अब काली कोई आना चाहत हे अगर मूवी देखे बर, थिएटर वाले मन नहीं लगाए तो कहाँ आके देखही, कैसे मया दुलार देही? तो पहले तो सिस्टम होथे ना, कहीं तो दिखाए बर कोई जगह चाहिए, तब तो देखे बर जगह मिलही। एकर पीछे कौन कारण मानते हो आप? अब ये सिस्टम के कारण है। अब जैसे हमन मल्टीप्लेक्स की अगर बात करत हन, तो मल्टीप्लेक्स चलइया मन यहाँ पर बात करबो ना, तो मन बोलथे कि मुंबई में संचालित होथे, कंट्रोलर मुंबई में बैठे हे। अब मैं काली ले कोशिश करत हूँ कि उमन ले कांटेक्ट कर सकूँ, उमन ला बता पाऊँ। कायदे से तो उमन की चीज है कि देखे में कि कतेक सीट भरा है, कतेक टिकट है। अब मैं जब बतात हूँ, डेटा देता हूँ कि अतेक भरात हे, तो उमन ला बढ़ाना चाहिए। काली ले पूरा फोन वोन बंद करके रखे, एको फोन नहीं उठात हे। ले देके हमन मरत हन, कहाँ कहाँ का करत हन, विज्ञापन करत हन, एती जात हन, ओती जात हन, लोगन ला बतात हन, ये शो मिलना चाहिए, वो शो मिलना चाहिए। काली ले एक भी शो नहीं, पूरा दर्शक एक एक झन खोजत हे कि भाई बुक माई शो में एको जगह नहीं दिखात हे, टिकट कहाँ ले कटाऊँ? कोई यहाँ पर है नहीं जो बता सके काली ले शो चलत हे, का चलत हे, कौन से शो के टाइमिंग का है, फोन बंद करके रखे। अब यहाँ के कोई होथे तो हमन बात कर लेबो, लेकिन इमन बोलथे कि मुंबई में है, तो अब सिस्टम ही ऐसे खराब चलत हे, का कर? मल्टीप्लेक्स की बहुत उम्मीद रहिस हे, कभी कभी ऐसे रहिथे कि मल्टीप्लेक्स में जनता आथे और अभी आत हे तो इमन सम्मान नहीं करत हे छत्तीसगढ़ी मूवी के, जो कि बहुत बड़ा बात है। आज सिर्फ हमर मन की मूवी के बात नहीं है, दंतेला के बस बात नहीं है, लगातार मूवी बनैया है, हर महीना, हर हफ्ता मूवी आथे, अतेक प्यार ले मूवी बनाथे, लेकिन ओकर बिजनेस ना एकदम डामाडोल स्थिति में है। और ऐसे मल्टीप्लेक्स जहाँ ले भी संचालित होथे, चाहे कलकत्ता है, चाहे वो बम्बई है, अगर सपोर्ट नहीं करही ना तो छत्तीसगढ़ जो बोलथे ना छत्तीसगढ़ मूवी बनाना है, इमन बाहर चले जाही, अपन अपन मूवी बनात रही। जैसे मोला कहिथे तो भाई काबर तैं मूवी बनाथस छत्तीसगढ़ी, जब अच्छा मूवी बना सकत तो जाके हिंदी में बना। मैं बोलता हूँ भाई अगर मैं नहीं बनाऊँ तो कौन बनाही? बाकी मन आके यहाँ बनाना चाहिए, ऐसा मोला लगथे। अब यहाँ वाले ब्रेन ड्रेन करके बाहर चले जाथे, काबर? ये सिस्टम बर। मूवी बनाए के बाद जब प्यार मिलना तो शो नहीं है, तो ओला मैं तो पूरा दोष जो दोषारोपण करता हूँ ना, ये सिस्टम ला करता हूँ जो यहाँ पर मूवी नहीं लगवा पाते। भैया, अमित भैया, ये आप ऐसा भी पॉलिटिक्स होवत हे, हमर छत्तीसगढ़ी कलाकार मन ला स्थान, स्टेज नहीं मिल पात हे, हमर छत्तीसगढ़ी मूवी मन ला शो नहीं मिल पात हे, का कहू आप? सरकार कौन बनाए हे? हमन बनाए हन। काला देख के बनाए हन? अंधवा खोरवा वाला मन ला देख के बनाए हन। जेकर मन तीर अक्कल नहीं, जेन मन हा रिमोट कंट्रोल से चलत, तेकर मन के सरकार चलत हे प्रदेश में। छत्तीसगढ़ में हर तरफ हाहाकार मचे, चाहे वो लइका मन के स्कूल ल लेके देख लो, चाहे किसान मन के खातू माटी ल लेके देख लो, चाहे बेरोजगार लइका मन के रोजगार ल लेके देख लो। अउ ये छत्तीसगढ़िया कलाकार मन ल अतेक बड़ चक्रधर समारोह हो जाथे, अउ वो कुमार विश्वास ओकर पूरा बागड़ बिल मन ल बला करके यहाँ कवि सम्मेलन करे जाथे। मैं बहुत सम्मान करत हूँ कुमार विश्वास जी के, लेकिन कुमार विश्वास के बड़े हो जाए से छत्तीसगढ़ के कवि साहित्यकार मन छोटे कैसे हो जाथे? छत्तीसगढ़ के कलाकार मन छोटे कैसे हो जाथे? छत्तीसगढ़ के रचनाकार मन छोटे कैसे हो जाथे? छत्तीसगढ़ के निर्माता, निर्देशक अउ जेन पूरा पूरा अपन ताकत लगावत हे, अपन मेहनत करत, तेन मन काबर छोटे हो जाथे? अउ आपके चैनल के माध्यम से मैं कहना चाहत हूँ, यदि ये सिनेमा मन छत्तीसगढ़ के कोनो भी मल्टीप्लेक्स, कोनो भी सिनेमा घर से उतारही, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कोप के भांजन बने बर तैयार रहय। पर्दा में आगी लगही, फिर बचा ली आकर के छत्तीसगढ़ के सरकार और भारत देश के सरकार। फिर छत्तीसगढ़िया मन के जेन सरकार हे, जेन मन सरकार बनाए हन, तेन छत्तीसगढ़िया मन आकर के अपन छत्तीसगढ़ी मया ला देखाबो, छत्तीसगढ़ी कलाकार मन के सम्मान फिल्म बनाए बर आबो और पूरा प्रदेश भर के छत्तीसगढ़िया क्रांति सेना और छत्तीसगढ़िया क्रांति सेना के समर्थक जतका भी भाई बहिनी मन हे, तोर चैनल के माध्यम से मैं कहना चाहत हूँ, ये छत्तीसगढ़ी के अपमान बर्दाश्त नहीं किया जाए। महाराष्ट्र में मराठी मूवी चलही, बंगाल में बंगाली मूवी चलही, गुजरात में गुजराती मूवी चलही, उड़ीसा में उड़िया मूवी चलही, तो छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी मूवी भी चलही। और नहीं चलही तो ये फिर ये मल्टीप्लेक्स नहीं चले, ये कोनो मेर के थिएटर नहीं चले, कोनो मेर के जतका भी एमन टीम टाम कर करके सब ला बंद करे जाही और ठीक से बंद करे जाही, तब एमन ला समझ में आही। बंगाल से, कलकत्ता से, बिहार से, दिल्ली से, बम्बई से जेन मन संचालन करत ना, अपन डोरी ल मढ़ा के रखे। अब छत्तीसगढ़ के डोरी छत्तीसगढ़ महतारी के हाथ में होही, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के हाथ में होही। अब ये मूवी चलही, ककरो बाप में दम नहीं है कि मूवी ल काल से उतार दे। और मैं सबो दर्शक मन ला कहत हूँ, सब झन आओ भर भर के, ये मूवी यहाँ चलही और सब झन देखा आ करके, और जिहाँ जिहाँ भी लगे, ये सब जगह में ये मूवी मन ला देखे बर पहुँचा। मोर आग्रह है, मोर निवेदन है, तुमन ए मन ला, लइका मन ला संग दो, जेन मन आज अतेक बड़े बड़े काम करके सिनेमा बनाए के हिम्मत करत हे, ओकर मन के हिम्मत ला बढ़ाए खातिर, हौसला अफजाई करे खातिर, एकर मन के सिनेमा घर में आवव और आ करके भर भर के मया दव, भर भर के दुलार दव, आशीर्वाद दव। ये जतका भी सिनेमा के दुकान खोल के रखे, एमन ला बता दव कि छत्तीसगढ़िया मन कोनो मेर कम नहीं है। और एमन ला पैसा ही चाहिए ना, एमन ला पैसा काक चाहिए? सिनेमा के, सिनेमा बनाने वाला मन जेन भी हे, तेन मन पैसा लगा के बनावत हे, ओकर मन के पैसा वसूल होवत नहीं। अरे, जब सिनेमा चलत हे, छत्तीसगढ़िया मन आकर सिनेमा ल देखत हे, टिकट कटा के देखत हे, तो तुहर मन में काय पीरा होवत हे? और काबर? एकर मतलब ये हे, छत्तीसगढ़ के संस्कृति आगू मत बढ़े, छत्तीसगढ़ी आगू मत बढ़े, छत्तीसगढ़िया कलाकार मन आगू मत बढ़े, छत्तीसगढ़िया डायरेक्टर और प्रोड्यूसर मन आगू मत बढ़े। ककरो में दम नहीं है कि एमन ला आगू बढ़े से रोक सके, छेंक सके। अब एकर मन के संग में पूरा संपूर्ण छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया कलाकार मन के संग में छत्तीसगढ़िया क्रांति सेना है और जोहार छत्तीसगढ़ पार्टी। भैया, अनुज शर्मा जी के जब मूवी बनथे या फिर आथे, तो पूरा मंत्रिमंडल ह शो देखे बर आथे, लेकिन दंतेला जैसे अच्छा जब मूवी बनथे, त एमन ला सपोर्ट नहीं मिल पाए। का कहूँ? षड्यंत्र हे, षड्यंत्र हे। चीन्ह चीन्ह के इनाम दिही, चीन्ह चीन्ह के टिकट दिही, चीन्ह चीन्ह के विधायक बनाही, अउ चीन्ह चीन्ह के कला, जेन मन दलाल छाप हैं, जेन मन ह, एमन नहीं आने वाला छत्तीसगढ़िया क्रांति सेना के आंदोलन में, एमन नहीं आने वाला है जोहार छत्तीसगढ़ पार्टी के चुनाव प्रचार में, और मत आवे, बिल्कुल आए के जरूरत नहीं। लेकिन ये भारतीय जनता पार्टी के सरकार और कांग्रेस पार्टी के भी सरकार, ये दोनों राष्ट्रीय राजनीतिक दल छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी और छत्तीसगढ़िया मन के संग में ये दोहरा व्यवहार करत हे। अब ज्यादा दिन नहीं, एकर मन के दिन लद गए हे। और मैं जतका भी डायरेक्टर, प्रोड्यूसर और कलाकार बहिनी भाई मन हे, तेन मन ला कहना चाहत हूँ, तुमन अपन ला मन छोटे करे के जरूरत नहीं है। कोई तुहर मन के मनोबल ला टोर नहीं सके। एकर बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना तुहर मन के पेरेंट्स के भूमिका में है, तुहर मन के संरक्षक के भूमिका में है। तुमन बेलाग बनाओ सिनेमा, और देखथन हम कि सिनेमा घर वाले तुहर सिनेमा ल उतारथे कैसे, सिनेमा घर वाले मन सिनेमा देखाए बर मना कैसे करथे। ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना की जिम्मेदारी है और आही और सब ला दिखाना है। और ये जौन पीवीआर है, जौन भी है, लंदर फंदर, मैं नामो नहीं। तो आप का कहू पिक्चर ला लेके? बहुत बढ़िया है। आधा पिक्चर ला देखे नोनी, त आधा पिक्चर में मैं बतावत हूँ नोनी, अतेक सुंदर डायरेक्शन है। मोला थोड़कन तमीज है ये कला जगत के। बहुत शानदार डायरेक्शन है, बहुत शानदार डायलॉग है, स्टोरी लाइन भी बहुत गजब के है। और जेन हमर छत्तीसगढ़ के अंदर में हावय तेन बात ला दिखाए के कोशिश होवत है। ये कोशिश ये आज के नवा पीढ़ी मन करत हे। एमन ला हमर राजनेता जेन मन बने बैठे हैं, कहाँ गए भूपेश बघेल, पूर्व मुख्यमंत्री, आतिस ना देखे बर? अगर छत्तीसगढ़ियावाद हे ओकर भीतर में त ओकर बर ओला गोहराए लगही, पिंवरा चाउर छींच के नेवता देल लगही। कहाँ हे विष्णुदेव साय? जापान जाही किंजरे बर? किंजरे बर नहीं जाए जापान, यहाँ के धन संपदा के एमओयू करे बर जाथे। यहाँ के जंगल ला, यहाँ जल ला, जमीन ला, यहाँ कोयला ला, लोहा ला बेचे बर जापान जाही। लेकिन मोर हीरा मन यहाँ बैठे हैं छत्तीसगढ़ के, जेन मन कला जगत में अपन नाम पैदा करत हे, कुछ काम करे के कोशिश करत हे। रोजगार तो तय दे नहीं सकत हे, कम से कम यही बहाना कलाकार मन के जीविका चलत हे, हमर संस्कृति ला दिखा करके, हमर भाषा ला बउर के, बगरा के, ओमा का हर्ज हे? अउ काबर एमन ला प्रमोशन नहीं मिलना चाहिए, काबर एमन ला संरक्षण नहीं मिलना चाहिए? सरकार संरक्षण नहीं दिही तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना संरक्षण दिही, जोहार छत्तीसगढ़ पार्टी संरक्षण दिही। विशाल सर, आपके का विचार है सर? बहुत सारा चीज आपके पक्ष में बोलत हे, का कुछ आपला बोलना है? मोला, मैं अमित बघेल भैया, मैं कैसे बोलंव, मोर खून में दौड़त हे, ओ पॉजिटिव मोर ब्लड ग्रुप है। और जब ऐसे नेतृत्वकर्ता साथ में खड़े हे ना, तो फिर आ जाए कोनो भी, तो महूँ खड़े हो गए हूँ, ऐसे वाला हिसाब है। कलाकार के आकार ला समझे, आम आदमी के समझ के पार चीज के। और पक्ष और विपक्ष ला मैं दोनों ला प्रणाम करहूँ, अपन अपन विचारधारा है। पर जब बेहतर सामाजिक व्यवस्था ला दिखाए बर, व्यक्तिगत व्यवस्था, दैनिक समस्या में फंसे आदमी के कहानी, भैरू, वो लड़त हे सामाजिक व्यवस्था में, वो चीज ला नहीं दिखात, काला दिखा भैया? मैं तो यूथ बर बनाए रहे हूँ पिक्चर ला, और ये मोर गुरु भी यूथ है। एक एक कहानी ला गढ़े, लिखे, पढ़े। वाकटक, नल, गंग, चालुक्य, सोमवंशी, नाग, काकती, मराठा, अंग्रेज, भारत, तुहर भारतीय सरकार, कोन लिखथे डायलॉग ला? ए टूरी, एती आना वो, हाथ ल धर, कब तक भैया? पढ़े लिखे आदमी मन, हमन आईआईटी, एनआईटी पढ़ के आए हन, पर यही भूमि में काम करना है। भैया के दहाड़ में महूँ अपन दहाड़ ला छोड़त हूँ। अउ अति तो हो गए ना भैया, बोले बर तो लागही ना। 7 साल ग्रेजुएशन नहीं लगाई है, पोस्ट ग्रेजुएशन हो जाथे। 7 साल लग गए पिक्चर में बनाए में। अंते तंते पिक्चर तो एक एक महीना चलथे, 100 दिन के भैया वो पाम्पलेट बांटथे इमन। ये चल गिस गड़बड़ गड़बड़ पिक्चर के। सीधा सीधा पिक्चर ला काबर नहीं चलन देथा भाई? घर परिवार वाले मन पूछत हे, हाँ हीरो बने निकल गए, कमाए धमाए नहीं गए, धुन कमावे धमावे। कौरा ऐसे हाथ से छूट जाथे, मेरे मामा पूछथे, हाँ भाई, तो हीरोगिरी हो गया, आके का सोचे? तो ऐसे हाथ ऐसे रखा जाथे, अच्छा हाँ, ठीक तो है, कमाई बर पूछे, ठीक तो पूछे, ठीक हो गया। परिवार तीर अनजान ही संगन, छोटे बाबू चले सीख गए, पिक्चर शूटिंग करत हे। नहीं देखना मत देखा भाई, कोई दिक्कत नहीं है। भागही सब लइका मन बम्बई एती ओती और भीख ला मांगही ऐसे, भैया काम दे दे ना, मोर हाइट विशाल दुबे 5 फुट 6 इंच है, तो मोर प्रोफाइल ला देख ला। यहाँ दहाड़त हो स्क्रीन में तो लोग बाग मन का देखे जाथे भैया? बघेल भैया के आवाज है, मोरो आवाज भैया। मैडम, आप भावुक हो गई हो। हाँ, क्योंकि बहुत ज़्यादा 3 साल ना एकदम हमन ना झोंक दे रहेन अपन आप ला कि हमन एक अच्छा सिनेमा बनान, लेकिन अगर छत्तीसगढ़ के सपोर्ट नहीं मिली, छत्तीसगढ़ के सरकार के सपोर्ट नहीं मिली, तो हमन या तो काम करे ल बंद कर देबो, हमन भी रोजी रोटी ढूंढबो कहीं दुकान में काम करके, काबर कि अब तो हिम्मत नहीं है कि फिर से पढ़ाई लिखाई ला चालू करन और जॉब करन। तो कलाकारी करे के अलावा कुछ है नहीं हमर करा। तो अगर कलाकारी ला भी कोई हमन ला सम्मान नहीं मिली, का चाहतन? बस पूरा छत्तीसगढ़ वासी से, हमर छत्तीसगढ़ सरकार से हमन यही तो चाहतन ना कि हमर पिक्चर ला देखे। जैसे कि भैया अपन बोलो, गुजराती मूवी, मराठी मूवी, वहाँ मूवी चले या मत चले, वहाँ के सरकार के ये नियम है कि 1 महीना आप मन ला थिएटर में मूवी लगाए बर, रखे बर पड़ही। कोनो देखे, चाहे चार मनखे देखे, चाहे 40 मनखे देखे, चाहे 400। तो जब हमर पिक्चर ला देखे बर मनखे आथे, मैं नाम नहीं लूँ, लेकिन मैं खुद देखे हूँ, हमर ओमा, हॉल मा पूरा फुल रहिस, बाजू में दूसरा पिक्चर लगे, 5-10 मनखे देखत हे। एक पिक्चर, दो-दो पिक्चर, दो स्क्रीन, एक ही पिक्चर दो स्क्रीन में लगे, ओमा 5-5, 10-10 मन देखत हे। तो ओखर मन बर ये नियम लागू नहीं होवय का कि ओखर मन के पिक्चर निकाल दे जाए? सिर्फ ये छत्तीसगढ़ी पिक्चर पर ये नियम काबर है कि पीवीआर अपन मर्जी चलाही? जम्मो छत्तीसगढ़ी सिंगल थिएटर ला भी मैं एमा घसीटना चाहूँ कि सिंगल थिएटर वाले मन अपन मर्जी चलाही कि पिक्चर ला हमन निकाल सकथन। का हमर औकात एक हफ्ता के हे का? हमर मेहनत ए, हमन 3 साल जो 365 दिन, 365 दिन आप 3 साल ले लो, हमन आप ला धूप नहीं देखेन, छाँव नहीं देखेन, घर परिवार ले गाली खाएन, पैसा कौड़ी के ठिकाना नहीं है, एखर पैसा लग गे, एखर पैसा लग गे, मोर पैसा लग गे, हमन ला एक चवन्नी नहीं मिले, हमर जेब से गे हे। तो का हमन अतेक नहीं उम्मीद रख सकन हमर छत्तीसगढ़ के मनखे मन ले कि जैसे आप बॉलीवुड पिक्चर देखे बर जाथो, आप मन एक्साइटेड रहिथो कि अरे ये पिक्चर आथे, वो पिक्चर, थोड़ा सा तो छत्तीसगढ़ी पिक्चर के सम्मान कर लो। ठीक है, मैं मानथो कि हमन प्रयास करत हन कुछ अच्छा करे के, लेकिन प्रयास में भी आप मन सिर्फ गाली दुहू, वो भी बिना देखे, तो ये उचित बात नहीं है ना। थोड़ा गलती होवत है तो ओला एक्सेप्ट करके आप मन मन हमन ला प्रोत्साहन दो, ताकि हमन अगले बार वो गलती करे ल बचन। लेकिन आप मन बिना देखे अंधाधुंध एक इंसान के पीछे आप मन फायरिंग करत हो, तो ये तो गलत है ना। तो मैं बस यही बोलना चाहूँ कि अब तो चुप नहीं बैठबो, काबर कि बहुत भीख मांग डरेन। भीख मांगे बर, अपने घर में भीख मांगे बर लगत हे। पता है, मैं जहाँ जात हूँ ना, वहाँ ये बोलता हूँ कि मोला अपन बेटी समझ के मोर जिद ला पूरा कर दू, मैं भीख मांगत हूँ कि आप मन पिक्चर ला देखे बर जाओ। तो मैं भीख मंगइया हूँ का? नहीं, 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 हम सब चिंता नहीं करना बेटा। छत्तीसगढ़ की बेटी हूँ मैं, मैं भीख मंगइया हूँ। बेटा, चिंता नहीं करो, बैठे हन हम। अब चलही राजा गुरु बालक दास के तलवार, शहीद वीर नारायण सिंह के तलवार, अउ चलही हमर पुरखा परस गौंटिया के बंदूक। सोझ में नहीं तो टेड़गा में। मोर लइका मन ला जेन मन रोवाही, तेन मन ला बक्से नहीं जाए, छोड़े नहीं जाए। अउ तुमन चिंता मत करो बेटा, अभी हमन जिंदा हन, मरे नहीं हन, अउ छत्तीसगढ़ महतारी के औलाद हन, अउ तुहर मन के आंखी में आंसू देने वाला मन ला सात धार के आंसू छत्तीसगढ़िया क्रांति सेना रोवाही। ये बात के मैं तुमन से वादा करत हूँ। अउ काल आ करके मैं बैठूं अउ देखथंव, ये कौन सिनेमा वाला है जेन तुहर फिल्म ला उतारथे। वो बम्बई वाला आही, यहाँ नचवा करके तुहर सिनेमा लगवाहूं। ये बात के मैं वादा करत हूँ। अउ पूरा संगठन आही, पूरा प्रदेश के संगठन आही, अउ पूरा प्रदेश भर के संगठन से मैं आह्वान करत हूँ कि जिहाँ जिहाँ भी ये सिनेमा लगे, छत्तीसगढ़ी सिनेमा, अगर कोनो भी सिनेमा घर वाला मन उतारे के कोशिश करत हे, तो ओला चढ़ाए के काम कराओ, नहीं तो जेन सिनेमा के मालिक हे, सिनेमा घर के मालिक हे, ओला तत्काल यहाँ से रवानगी डाले के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही। अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी एकर माकूल जवाब देही। अच्छा, एक बात है सर, यहाँ जो सिनेमा की जो ज़्यादातर रेवेन्यू है, रीजनल लैंग्वेज से ज़्यादा रेवेन्यू है। अपन मन बहुत बार हम जब कलेक्शन देखते हैं, तो जो गांव-गांव के जो थिएटर जो चलते हैं ना, वो रीजनल जो हमारे छत्तीसगढ़ी पिक्चर के रेवेन्यू से चलते ओकर मन के सिनेमा, फिर भी ये चीज़ हुआ। एमन बाबू आन आन नंगरा नाच फिल्म देखा देखा करके, ये मतलब पैसा से तो लेना देना नहीं है, बात दूसरा है। यहाँ मामला दूसरा है। छत्तीसगढ़िया मन ला हर हाल में आगू नहीं बढ़न देना है, छत्तीसगढ़ी सिनेमा ला हर हाल में आगू नहीं बढ़न देना है, छत्तीसगढ़िया कलाकार मन ला हर हाल में आगू नहीं बढ़न देना है। ये षड्यंत्र सरलग चलत हे। अउ यहू मन वइसने हे। ये मन ला कहिबे, तुमन बताओ, तुम्हर पेट में काय पीरा हे, बताओ छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला, वो ठठा के जवाब दिही। चक्रधर समारोह होइस अभी, नहीं बलाइस छत्तीसगढ़िया कलाकार मन ला। अरे एक ठन आवेदन दे, जांगर नहीं चले एकरो मन के। अरे हमन मरत हन छत्तीसगढ़ महतारी बर, 6-6 महीना जेल जात हन छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर, छत्तीसगढ़िया मन के हक अउ अधिकार ल देवाए बर। तो ये मोर छत्तीसगढ़िया कलाकार मन बर नहीं लड़बो, लेकिन आज आगे हे, शांतनु आगे हे, ये नोनी आगे हे, ये बाबू मन आगे हे, अउ हमन एकर मन के संग में कदम से कदम मिला के चलबो। सिनेमा सुपर डुपर हिट होही, सिल्वर जुबली अउ का का किथे तेन होही, अउ ना केवल छत्तीसगढ़ में बल्कि पूरा देश में ये सिनेमा चलही, अन्य अन्य भाषा में भी चलही, अउ एमन सुपर डुपर हिट होही। मैं छत्तीसगढ़ महतारी अउ बूढ़ा देव से ये पैलगी करत हूँ कि मोर छत्तीसगढ़िया कलाकार मन हर हाल में आगू बढ़े, अउ वो सबले बड़े जेन इनाम होथे सिनेमा जगत के, वो इनाम एमन झोंके। अउ काय अवार्ड होथे? ऑस्कर। ऑस्कर अवार्ड तक ये सिनेमा जाही, जेन दिन छत्तीसगढ़िया मन अपन वर्ल्ड फैस में आ जाए, वर्ल्ड फैस। अउ आपके चैनल के माध्यम से सबो जेन छत्तीसगढ़िया भाई बहिनी हे, तेकरो मन से पांव पर के आग्रह करत हूँ, निवेदन करत हूँ, आज ये नोनी बाबू मन कलाकारी के क्षेत्र में, काल तुहर नोनी बाबू मन कलाकारी के क्षेत्र में आही। अरे अपन अपन घर ले एक बोतल दारू कम पियाव, एक दिन कुकरा बोकरा कम खावाव, एक दिन गुटखा पानी मत खाव, लेकिन छत्तीसगढ़िया मन के पिक्चर ला देखाव अउ पिक्चर देखिहाव, माई पीला देखाव, डौकी लइका सहित देखाव, सारा सारी सहित देखाव, जतका भी परिवार हे तेकर मन के संग में आके देखाव, तब ये कलाकार मन के हौसला अफजाई होही, तब ये कलाकार मन के, अरे तुमन ये फिल्म ला देखे ला आहू त ये लइका मन ला, ये भाई मन ला, ये नोनी मन ला बॉलीवुड किथव का जी, वो बम्बई के सिनेमा वाला मन घलो एमन ला चुन चुन के लेगी, "ददा आ जा, मोरो फिल्म में हीरो बन जा, मोरो फिल्म में हीरोइन बन जा, मोरो फिल्म में विलन बन जा।" ये फुरमानुक माटी हे, ये माटी में कोनो जिनिस के कमी नहीं हे। अगर कमी हे तो सिर्फ अवसर के, अउ अवसर कोनो एकर मन के संग नंगाए के कोशिश करही तो हमन ओकर मन के अवसर ला नंगा लेबो, ओकर मन के सरकार ला नंगा लेबो, ओकर मन के हैसियत ला नंगा लेबो। देखो, तो अभी फिल्म के इंटरवल होए हे, तो देख लो फिल्म के बारे में कुछ। हाँ, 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 बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। जय जोहार छत्तीसगढ़। वापस चालू करवा दो। चलो।